घर है जी उतार दी। चल पानी पी ली। ना ठीक बा, तू जा पानी पियो, हम जाता। चल पी ली। ठीक बा, बहुत बढ़िया बा। दीदी प्रणाम। अरे छोटको तू आ गइलू, केकरा संग आइलू ह? तू ई सब छोड़ा, पहले बताओ भैया पापा कहाँ बालू? का होते लगलू भैया पापा के पूछे? तू पहले इतना बताओ ना, पापा भैया कहाँ बालू? हौ का होते भैया पापा बालू? चलो चलो। प्रणाम माई, प्रणाम पापा, प्रणाम भैया, प्रणाम भैया। ए बबी तू कब आइलू हो? देखा ना, तो बिना बतौले चली आई। बबी का भइले जे बिना बतौले चलेली? आ बाबू कहाँ बा? बाबू के पूछता रू, बियाह कर दलू ऐसन घर में रोज पी के आके मारेला। रे तो बबी तोरा के मारे ले। अभी तू पूछा तारा, नाती के बेटा रोज दारू पी के आलन, रोज मारलन, रोज संभागिए। मम्मी बियाह तय भई रे तो कहत रहे दारू ना पियनी, अब दारू पियनी। तोरा सुना तो नहीं है जे बबिया का कहती है रोज आवेला का दारू पी के मारे लग रहा है। ता लोग शादी कइले लोगिन हमार तो घर दुआर धन देख के कइले, लइका देख के थोड़ी ना कइले। लइका देख के शादी कइले रहता लोगिन, त आज हमरा नैहर में अकेले आवे के नौबत ना पड़ी। बबी तोर शादी कनी से अच्छा घर दुआर दे के, हमनी के पैसा वाला दे के, लड़का के बाप के सरकारी नौकरी बाटे, ओकरा घर में ओकरा भाई के सरकारी नौकरी बा, 3 मंजिला घर बाटे, गाड़ी बाटे, तब तोरा का परेशानी बाटे? ये नु गलती कइल बड़ल, हम बियाह लइका से थोड़ी कइल बड़, धन दौलत से कइले बड़ल। ये तो माई बाप भाई धन दौलत देख के शादी करेला जे हमार लड़की जाई तो वही सुख करी। अब ओकरा मन में के समाइल बा जे उ पियकर निकल जाई। तू बात तो सही कहत रह भैया, लेकिन बबी हमनी के तो तार शादी कनी से धन दौलत तुम्हारे घर में बढ़ले बा, लेकिन लड़को तो पढ़ल लिखल बा। हमनी के तो खोजत रहे से इंजीनियर से तार बियाह करे के, तो लड़का तो इंजीनियर बा। इंजीनियर बड़न वैसे नाती के बेटा रोज पी के आके मारेला। रे तो पढ़लो लिखल आदमी दारू पियला। पापा का हो? आजकल जे जितने पढ़ल लिखल रहता उतने नशा करता। तू बात सही कहत रह बहन, आजकल जे जितने पढ़ल लिखल बा उतने ज्यादा नशा करता। ठीक कहता रह, पढ़ावल लिखावल जाला जे लोग होशियार होई, शिक्षित होई। आजकल तो पढ़ले लिखले आदमी उहे गलतियां करता। ठीक कहता रह भैया, अब हमनी के अपन बहन बेटी के बियाह शादी कइल जाई नु तो घर दुआर देख के बियाह शादी ना कइल जाई। ना तो देखा अपना बहन के घर दुआर देख के शादी बियाह कर दनी सन, ढेर संपत्ति रहते हुए भी अपन बहन आज खुश नहीं खे, ओकरा अकेले भाग के आके पड़ता नैहर में। तो आज के बाद हमनी के गलती ना कइल जाई, ऐसा लड़का से बियाह शादी कइल जाई जौन दारू सारा नशा ना करत होको, उ कहीं भी रखो, अपना परिवार के सुख शांति से रखो। हाँ, तू ठीक कहता रे बाबू। हमारा जमाना में पहले खेत बाड़ी घर दुआर देख के शादी होत रहला, अब शादी करे के पड़ी देख के लड़का। तू ठीक कहता रह बाबूजी, एक जा देखबा अपना बड़ बहन के शादी जब हमने कनी सन तो गरीब घर में कनी सन, लेकिन कितना सुख शांति से रहेले। तो वहाँ क्या नहीं तो कितना बढ़िया लिया फिर लेके चल जानी, कोनो शिकायत नहीं खे ना। लेकिन छोड़की के बियाह शादी धन दौलत लड़का पढ़ल लिखल देख के कह दनी से, आज बताओ ई हाल बा। दीदी तार भले गरीब घर में शादी भइल, लेकिन तार दूल्हा तारा के बहुत माने नी। भले हमार शादी अमीर घर में भइल, लेकिन हमरा दूल्हा के चलते हमार जिंदगी पूरा नर्क बन गइल। तो महतारी बाप भैया हम तार लो से हाथ जोड़ के विनती करता नी कि अपना बेटी बहन के बियाह भले गरीब घर में कर दिया लो, लेकिन पियक्कड़ घर में कबो मत करी हलो। तू एकदम ठीक कहता रू बहन, तू एकदम बात सही कहता रू बहन। एगो लड़की खतरा ओकर घर के ऐसा होखो, लेकिन घर वाला सही होके चाहिए।